मुख्यमंत्र्यांना वाघ नखा बघायला वेळ आहे विशाळगडला जायला वेळ नाही का असा संतप्त सवाल एम आय एम न सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या मार्गदर्शनाखाली एम आय एमच्या वतीनं विशाळगड प्रकरणात शुक्रवारी पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आलं विशाळगडावर असलेल्या अतिक्रमण प्रकरणावरून गजापूर येथील अल्पसंख्याकांवर झालेल्या सामुदायिक हल्ल्याच्या निषेधार्थ सोलापूर एम आय एमच्या वतीनं मूक मोर्चा काढण्याचं नियोजन करण्यात आलं होतं सोलापूर शहर पोलिसांनी परवानगी नाकारल्यानं कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी शांततेत जाऊन पोलिस आयुक्त एम राजकुमार यांना निवेदन दिलं यावेळी एम आय एमच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेससह महाविकास आघाडी आणि मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सातारा इथं जाऊन वाघ नखे पाहण्यासाठी वेळ आहे विशाळगड आणि गजापूर इथं जाऊन पाहणी करण्यासाठी वेळ नाही काँग्रेस पक्ष मुंबईत पत्रकार परिषद घेत आहे विधान परिषद निवडणुकीत भाजपला मतदान कोणी केलं यावर काँग्रेसला पत्रकार परिषद घ्यायला वेळ आहे मात्र गजापूर आणि विशाळगडावर काँग्रेस पक्ष देखील पत्रकार परिषद घेऊन बोलायला तयार नाही अशी खंत एम आय एम च्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली जो हिंसा जो मुसलमानो की धर्म मुसलमानों की आस्था के ऊपर हमला हुआ है मस्जिद पर और दरगाह पर और हमारे मुस्लिम के बहुत सारे घरों को जलाया गया और एक आतंकवादी घटना की रही लोगों ने तो हम उसका निषेध करते हैं एम पार्टी की तरफ से और हम ये बताना चाहते हैं कि किसी भी अतिक्रमण का हमारा सपोर्ट नहीं है लेकिन अतिक्रमण के एक नाम पर ये जो दंगा कर रहे हैं लोग इनके ऊपर कार्रवाई करें और जो जो नुकसान कोल्हापुर में हुआ है महाराष्ट्र में जहाँ भी हुआ है इन दंगाखोरों के पास से वो सरकार वसूल करे और लोगों को भरपाई दे मैं आज दो ही जुमलों में आपसे कहना चाहता हूँ महाराष्ट्र के, के, के मुख्यमंत्री गृह मंत्री और पूरे मंत्रिमंडल वहां पर वाघ नक शिवाजी महाराज के उसका प्रदर्शन करने के लिए गए मैं उनसे पूछना चाहता हूँ जो वाघ नक रुस्तो मेजमान जिस मुसलमान ने बनाया था उसकी आत्मा को उसके समाज पर हमला हो रहा है उस रुस्तु में इस के धर्म पर आहत हो रहा है उनकी मस्जिद पर आहत हो रहा है उनकी आत्मा कहीं ना कहीं दुखी है मैं इस माध्यम से कहना चाहता हूँ मुख्यमंत्री को सातारा जाने के लिए वक्त है लेकिन जिन लोगों के ऊपर अन्याय हुआ जिन लोगों के ऊपर अत्याचार हुआ जिनके घर जलाए गए जहां आगजनी हुई जिनके साथ जिनके जानों के साथ जिन सत्ता की कुर्सी पर बैठे हुए लोग इंसानी लाशों की तिजारत कर रहे हैं आज मैं उनसे भी पूछना चाहता हूं क्या ये राजधर्म है क्या ये राजधर्म की परिभाषा है